भाटापारा ले लगे दावनबोड़ गांव के सरपंच अपन घर ले गाय के मांस बेचत गांव के स्मार्ट ग्रुप अउ ग्रामीण मन के द्वारा रंगे हाथ पकड़ाए हे। आवा देखन का हे पूरा मामला। भाटापारा ले लगे गांव दावनबोड़ म सरपंच रामबाई तुर्किया के घर पिछली एक साल ले गाय मांस के धंधा चलत रहिस, जेकर विरोध ग्रामीण मन के द्वारा होत रहिस। फेर ओहा ये धंधा नइ छोड़िस। स्मार्ट विलेज ग्रुप ह मांस बिक्री के विरोध करत जब सरपंच के घर पहुंचिन, त उहां 50 किलो गाय मांस ला काट के बेचे बर रखे रहिस। एकर बाद ग्रामीण मन एकर सूचना पुलिस ला दिस। गौ मांस बेचने की सूचना गांव वालों के द्वारा दिया गया था। उसके बाद हम यहाँ पहुँचे हैं और आगे जो भी मांस यहाँ पर मिला है, उसका परीक्षण करा के आगे जो भी वैधानिक कार्रवाई है, वो की जाएगी। सर, कितनी मात्रा में है? थोड़ा एक पैर का टुकड़ा है और कुछ और भाग है, बहुत ज़्यादा नहीं है, कम है। गांव के सरपंच का घर है ये, मेरी जानकारी के अनुसार। परदेसी राम हैं जो उनके पिताजी। मामला ला गंभीरता ले लेत हुए पुलिस दल बल के संग सरपंच के घर पहुंच के रखे हुए गाय मांस ला जब्त कर सरपंच के ससुर परदेसी तुर्किया ला गिरफ्तार कर लिए हे। आज हम लोग गांव के युवा जो साथी लोग हैं, उन लोग कुछ कुछ अच्छे कार्य और स्वच्छता के रूप में कार्य करते रहते हैं। तो हम आज रविवार के पखवाड़े में आज यहाँ पर देखे कि गौ मांस की कटाई और तस्करी, यहीं से बिक्री हो रही थी। तो हमारे गांव में घर में लाकर ऐसा गौ मांस का तस्करी इन लोग कर रहे थे। इसकी कार्रवाई हमने पहले गांव के बड़े बुजुर्गों को दी, उनके द्वारा कहने पर उन्होंने माना नहीं। तब हमने ग्रामीण पुलिस भाटापारा को कार्रवाई के लिए अवगत कराया, तो उन्होंने आकर आज कार्रवाई की है और हम इच्छा करते हैं कि इसमें अच्छी से अच्छी कार्रवाई, बड़ी कठोर कार्रवाई हो। ये यहाँ गांव के सरपंच रामबाई तुर्किया का घर है, उन्हीं के घर में ऐसा काम होता था। पुलिस कहिस के जेन भी वैधानिक कार्यवाही होही, सब करे जाही। भाटापारा ले डिजिटल रिपोर्टर कोमल शर्मा के रिपोर्ट।